देवान मनशाक आपलेच पदवेन संवसारांत जल्मान हाडलो. दादल्याक एक बायल सांगातीन दिवन तांचो एकवट घडून हाडलो. आमी मनशां समाजांत जियेतना जाती खाती मदें अंतर आनी धर्मा भितर वेगळोजार केला. नदर मारात ह्या वाजाचेर तातूंत आसा तरे तरेचीं फुलां, वेगळें वेगळें तांचें मोल, पूण तांच्या भितर वेगळोजार ना. ती म्हणिनात हांव उंचा मोलाचें वो कमी मोलाचें. ती सांगाताक रावून सोंसणिकायेन समजीकायेन ती एकठांय रावून तो वाज सोबयता. ह्याच फुलांची देख घेवन आमी समाजांत जियेत जाल्यार द वर्ल्ड वील बी ब्युटिफूल अँड इट वील बी हेवन ऑन अर्थ, अ न्यू जेरुसलेम. बाबा राव रे, तू मोडको भात शेवता? ना रे अंकल, मामीन सांगला मोडको घेवन नाका, फुटलो तोंडान माती. अरे तो मोडको न्हू रे, आसूं सोड. आणि तू? आताच तेणे तुका सांगला मरे, सीख मरे तू. आब्बा, हॅलो लेविस, सांग रे. मोडको नंबर किती येयलो रे? 32. 32. माझा हलो 42. सीख मारे, रॉंग नंबर. तुवें कितें लायलें रे? अरे 1000 रे, आणि कुय सीख. शा, आं, चल तर बरें. तर बरें बाय. देवान मनशाक जिवीत दिलां संवसारान बरें जियोवच्याक. तशेंच देवान मानामेत केल्या दिसपट्या जिवितान पाडूच्याक. 7वो साक्रामेंत देवानूच घडला 2 कालचां सांगातान जियोवच्याक. पूण तांच्या मदें गैरसमज जाल्यार एकामेकाक सोजमून घेवपाक. जायतीं काजरां घोडटा, रोकडीच मोडटा, डायवर्स दिवन ती जातात सेपारात. देवाक दिल्लें उतर नेगार वेता, हे पोरी ओकमान कोत्ता रस्तेल्या देवाक. देवान घडलां तें मनशान मोडूं नये. पवित्र पुस्तक शिकयता नियाळ कोरात. देव दिता तेन्ना चापणावूंक जायें, उपरांत रडोन फायदो ना नशिबाक. जायतीं काजरां घोडटा, रोकडीच मोडटा, डायवर्स दिवन ती जातात सेपारात. देवाक दिल्लें उतर नेगार वेता, हे पोरी ओकमान कोत्ता रस्तेल्या देवाक. देवान घडलां तें मनशान मोडूं नये. पवित्र पुस्तक शिकयता नियाळ कोरात. देव दिता तेन्ना चापणावूंक जायें, उपरांत रडोन फायदो ना नशिबाक. मनशान आपली तीक मोत वापरून मोबायल तो घडून हाडलो. त्या मोबायलाक 10 आंकडे दिवन मनीस फोनाचेर उलयलो. तातूंतलो तो एक आंकडो चुकलो, रॉंग नंबर तो दुसऱ्याकूच लागलो. 10 मानामेंत एक मोडलो तर सर्गेची वाटूचेरूल चुकलो. कासिनो जुगार मोडको खेळून जायते जाणटुडू आपले विपाडटा. उपरांत रॉंग नंबर लागलो म्हणटोच आपल्या नशिबाक शीळ करून रडटा. हे 28 तुजो दीस पडटो न्हूय, सांग इश्टाक कित्याक तूं विसरता. तेच तुडू सांबाळून दवरल्या तुज्यान फामिलीची भूक मारूंक शकता. कासिनो जुगार मोडको खेळून
जायते जाणटुडू आपले विपाडटा उपरांत रॉंग नंबर लागलो म्हणटोच आपल्या नोशिबाक शीण करून रडटा हे फोटे वीस तुजो दीस पडटलूय सांग इश्टा कित्याक तूं विसोत्ता तेच तुडू सांबाळून दवरल्या तुज्यान फामिलीची बूक मारूंक शकता देवान आपल्या एकल्याच पुताक ह्या संवसारान पाठोवन दिलो मनशा मोदें जियोन जेजून पेल्याचो मोग करूंक शिकयलो कोश्टांतल्यान जैत व्हरूंक जाता म्हूण जेजू एक नामुनो जालो आवाट स्वतानी जिवीत म्हूण जेजू आमच्या पासत कुर्सार मेलो जेजूचे पांचूय गाये बेकोणेचे मनान धरून ताचे नियाळ करुया सोदासतना जेजूच्या कोश्टांची वाट हाचेर थोडें ध्यान मन दिवुया कोरोना कोरोंतायनाचे 14 दीस हो आंकडो जेजूक आमी भेटोवया जेजूचो उपकार सदांच जावून जिविताची नोसरणी करुया जेजूचे पांचूय गाये बेकोणेचे मनान धरून ताचे नियाळ करुया सोदासतना जेजूच्या कोश्टाची वाट हाचेर थोडें ध्यान मन दिवुया कोरोना कोरोंतायनाचे 14 दीस हो आंकडो जेजूक आमी भेटोवया जेजूचो उपकार सदांच जावून जिविताची नोसरणी करुया हे आंकडे सदांच रायटले न्हय रॉंग नंबर